सेदिन चांदनी राती रे सेदिन पुण्य तिथि रे सेदिन चांदनी राती रे सेदिन पुण्य तिथि रे किए से प्रिय आसिला गकुआ किए से प्रिय आसिला गकुआ हाथ मारी देल छाती रे सेदिन चांदनी राती रे सेदिन सेदिन रातिर कथा मन पड़ा बेलू मो देहटा खाली सिरसिर सिरसिर हो जाऊँगी आम घरे मो बा नथिबा अवस्था ए पेंडू भाई मो सहित जहा कला ना ए जाए मो देहरु दरज खसिनी बाळ दबो बाळ गारू बाजार बाजाररू घर गांठू अनेक दूर गारू बाजार बाजाररू घर गांठू अनेक दूर मु बुली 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 करूची मु बाळ बेपार मु बुली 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 करूची मु बाळ बेपार मौसा बाळ अछि लंबा बाळ हेले अलगा रेट पतला हेले टिके अलगा रेट आ कुंची कुंचिया हेले टिके अधिक रेट आ सीधा हेले आ टिके अधिक रेट अच्छा तम पाखरे केते प्रकार बाळ तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अचानक से कहाँ जाए हम तेरी बाहों में पड़ जाए हम पेंडू भाई तमे तमे कोन बाळ बेपारी आलो बाळ रूपरा भलो लाभ हुए तू जो केंडा केंडा बाळ रखिछ ना इच्छा होची खुर लगे पूरा चांची नहीं जीवा ना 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 मते ना तमर से खुरु को भारी डर एते लंबा सेटा से दिन मारिथिला जे ए जाय दरज कमिनी आलो आउ थरे मारिबी आज जाई मु आउ कोठी मारिनी आज एठी मारिबी आ सब बाळ पूरा चांची करी पूरा नांडी करी देबी हेट बा मु कोन मना करूची हेटी मो बा आसीबा पूर्वरु जा जा करिया कथा जल्दी करी पका नले से जो डाउ को बुडा आसीबा ना किछि सुदुरु करई दबनी एठी आगो हाथ मारिबी तापर जाई चिप्पीबी तापर जाई टाणीबी तापर जाई तो खुर लगेबी आउ हेट बा हाथ मारिबो चिप्पीबो टाणीबो पुणी कोण बाळ ମୋ ବାଳ ନା ए खुरो मारिबा पूर्वरु आगो हाथ मारिकी देखे फसुची ना लागुची तापर जाई बाळू को चिप्पीबी नहले साइजटा केमिति जानिबी तापर टाणीबी जदी छिड़ी गला तो भल कथा जदी न छिड़ीला जानिबी हाइब्रिड माल तापर तो खाली साई साई मारिबी आउ हेट बा एते काम बाकी अछि एते सारा कला बेलकू साडे मो बा पड़े आसीबणी तो सला बोपर पूरा मु दाम कर दे से सला आसु
तारी आगे आज खुर मारिबी आ से सब पार्टी रे बिंडा दे रहिबो आ टिके आसुन हेट बा तमे कोन जानी न मो साइज कोन रे ए साइज कोन सब बड़े समान रहे केते नुस्की जाए तो केते बड़े फुसकी जाए सला जलवायु जो प्रकार परिवर्तन देखा जाउची ना सला साइजटा खाली बढ़ी चली हेट बा आस आस आ मोर टिके देख इस कौन करिछि ना सरकार सला मोर जोटी हाथ बाजिला ना सला साइजटा खाली बढ़ी चलीला हेट बा खाली देखुथिबो ना आ किछि करबो एमिति देखु देखु साडे राती पाई जिवो जे सला मु देखुछि तू पूरा फुल पिका बेरे अछ तो टेम्परेचर जो प्रकार तातीछि ना सला मु तते न मारिले तू पूरा मते ओल्टी मारी देबू हेट बा केथे खाली मारी मारी भी होउछ बा आ जल्दी टिके मारू ना हौ मारी लिलो कैंची देला लो के मागे हे हमारे चाली रे किटिया हमारे चाली रे किटिया दिनो राती दिनो राती दुआर मेला हमारे चाली रे किटिया हमारे चाली रे मो घरे कच कच साउंड होउची अब सारा तेंडारे किए पानी छाड़ुची ना कौन बे
ଏ ହେ ଶଳା ଏଇଟା ତ ମୋ ମଇନା ଶଳା ଏ ଟୋକାଟା କିଏ ଆରେ ମୋ ପଛରୁ କିଏ ଖେଞ୍ଚୁଛ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର ମୁଁ କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟସ୍ତରେ ଅଛି ଓଃ କି ମଜା ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ଶଳା କି କୁକୁରିଆ ପ୍ରେମ ହେଲା ରେ ଶଳା ଆଉ ଦିନ ରାତି ଆଉ କିଛି ମାନିଲେନି କୁକୁର ମାନଙ୍କ ପରି ଶଳା ରାସ୍ତା ଘାଟରେ ବି ଚଢି ଯାଉଛନ୍ତି ଶଳା ସରିଲା କି ଶାନ୍ତି ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ପେଣ୍ଡୁ ତୁ ଇରେ ଛେ, ତୁ ଏ ଘରେ ମୋ ଝିଅକୁ କଣ କରୁଥିଲୁ ଜମି ଚାଷୁଥିଲି ହେଲେ ସେ ଜମିଟା ଶଳା ଏତେ ଟାଣ ଯେ ମୋ ପୁରା ଲଙ୍ଗଳ ମୁନ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥାନ୍ତା ମୋ ବୋପାଲ ହେଇଟି ବା ତମେ କଣ ହାଲିଆ ହେଇଗଲ କି ହଉ ଆସ ଘର ଭିତରକୁ ଆସ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ହାତକୁ ଚିପିବି କହିଲେ କଣ ନା ତମେ ହାଲିଆ ହେଇଗଲେ କି ତମେ ମୋ ଘରକୁ ଆସ ମୁଁ ଗୋଡ଼ ହାତ ଚିପିବି ରାଣ୍ଡି ଛୁଆ ଦିନକ ପାଇଁ ତ ବାପର ଗୋଡ଼ ଘଷୁନୁ କହିଲେ ନା କଣ ଗୋଡ଼ ଘଷିବି ବାପା କହିଲେ, ସେ ପା ହାଲିଆ ହେଇଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ଦରକାର କାଇଁ କଣ ପଥର ଟେକୁଥିଲା କି ହାଲିଆ ହେଇଯାଇଛି ଯେ ତମେ କାହିଁ ବୁଝିବ ସେ ଯନ୍ତ୍ରଣା ସେ ବେଳ ସବୁ ଚାଲିଗଲା ଏଇଠି ଶ୍ୱଶୁର ଭଲ ବିହନ ବୁଣିଛି ପୁରା ପୁରି ଓରିଜିନାଲ ମାଲ ଆଉ ଦେଖିବ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଏତିକି ବେଳକୁ ତୁମ କୂଳରେ ଛୁଆ ଥିବ ଆଉ ଅଜାନାତି ହେଇ ଗେଲ ହଉଥିବ ହେଲା ঝুলরে নিতাই ঝুল মৌরাজ সুন্দর করে ঝুলরে নিতাই ঝুল মৌরাজ সুন্দর করে ঝুল ঝুল আসে নদিয়া রে ঝুল ঝুল আসে নদিয়া রে এই সে গুলুলু বরকানা বলো এই সে গুলুলু ঝুলরে নিতাই ঝুল মৌরাজ সুন্দর করে ହେଇଟି ମତେ ବି କାହିଁ ସେମିତି ସେମିତି ଲାଗୁଛି ଲାଗୁଛି ଯେମିତି ମୋ ପେଟ ଭିତରଟାକୁ କିଏ ଗୋଟେ କାମୁଡି ପକଉଛି ହଁ ତମକୁ ସେମିତି ଧୀରେ ଧୀରେ ସେମିତି ଲାଗିବ ଆଉ ଦେଖିବ କିଛି ଦିନ ପରେ ସେଠି ଗୋଟେ ଅଟ୍ଟାଳିକା ଛିଡା ହବ ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ପେଣ୍ଡୁ ଏ ଶଳା ଚିଠି ପାଉଡୁ ଟଙ୍କା କରୁଥିଲା ହେଇଟି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ହାତକୁ ଦି ହାତ କରିଦିଅ ନହେଲେ ତମ ଝିଅ ବାହା ନ ହବା ଆଗରୁ ପୁରା ପୁରି ମା ହେଇଯାଇଥିବ ଆସୁଛି ଡାର୍ଲିଂ ତୁ ଶଳା ସବୁ ନାରଖାର କରିଦେଲୁ ମୋର ସଜ ଝିଅଟାକୁ ପୁରା ଅସଜ୍ୟା କରି ସାରିଲୁଣୁ ଆସୁଛି ଡାର୍ଲିଂ ହେଇଟି ଏମିତି ଘରେ ବାହା ନଥିବା ଅବସ୍ଥାରେ ବେଳେ ବେଳେ ଆସୁଥିବ ଘର ଆଡକୁ ହେଲା ପଚାରିବାକୁ ଅଛି ବାରମ୍ବାର ଆସିବି ଆଉ ଦନାଦନ ନାଦିକି ଯିବି ହେଲା ଆସୁଛି ଡାର୍ଲିଂ ଆସୁଛି ନମସ୍କାର ବାପା ମତେ ତାଙ୍କ ସହିତ ବାହାଘର କରେଇ ଦିଅ କହିଲା କନା ବାପା ମତେ ତାଙ୍କ ସହିତ ବାହା କରିଦିଏ ବାପା
ବାପା ନା